मोर मयारुक देश के रहवैया हो, जोहार। आज वो दिन आइच गे, जेकर हम सब्बो मन फरवरी ले अगोरा करत रहेन। मैं मन की बात के माध्यम ले एक घांव फेर आप मन के बीच, अपन परिवारजन मन के बीच आए हवंव। एक ठन बड़ नीक उक्ति हे, इति विदा पुनर्मिलनाय। एखर मतलब घलो ओतकेच नीक हे। मैं बिदा लेवत हंव, फेर भेंट करे खातिर। इही भाव ले मैं ह फरवरी म आप मन ले कहे रहेंव कि चुनाव नतीजा के बाद फेर मिलहूं। अउ आज मन की बात के संग मैं आप मन के बीच फेर उपस्थित होए हवंव। उम्मीद हे आप सब्बो मन बने होहू, घर म सबके स्वास्थ्य बने होही। अउ अब त मानसून घलो हबर गे हे, अउ जब मानसून हबरथे त मन घलो आनंदित हो जाथे। आज ले फेर एक घांव हम मन की बात म अइसन देशवासी मन के चर्चा करबो, जेन मन अपन काम ले समाज म, देश म बदलाव लावत हें। हम चर्चा करबो हमर समृद्ध संस्कृति के, गौरवशाली इतिहास के अउ विकसित भारत के प्रयास के। संगवारी हो, फरवरी ले लेके अब तक जब कभू महीना के आखिरी इतवार आए ल धरत रहिस, त मोला आप मन ले ये संवाद के बहुते कमी जनावत रहिस। फेर मोला ये देख के बहुते अच्छा घलो लगिस कि ये महीना मन म आप मन मोला लाखों संदेशा पठोए हवव। मन की बात रेडियो कार्यक्रम भले कुछ महीना बंद रहिस, फेर मन की बात के जेन भावना हे देश म, समाज म, हर दिन अच्छा काम, निस्वार्थ भावना ले करे गे काम, समाज म सकारात्मक प्रभाव डाले वाले काम सरलग चलते रहिस। चुनई के खबर के बीच निश्चित रूप म मन ल छुए वाला अइसन खबर मन ऊपर आपके धियान गे होही। संगवारी हो, मैं आज देशवासी मन ल धन्यवाद घलो करत हंव कि वो मन हमर संविधान अउ देश के लोकतांत्रिक व्यवस्था म अपन अटूट विश्वास दोहराए हें। 24 के चुनई दुनिया के सबले बड़का चुनई रहिस। दुनिया के कोनो देश म अतका बड़का चुनई कभू नइ होइस, जेमे 65 करोड़ लोगन मन वोट डारे हें। मैं चुनाव आयोग अउ मतदान के प्रक्रिया ले जुरियाए हर कोनो मनखे ल एखर बर बधाई देवत हंव। मोर मयारुक देश के रहवैया हो, आज 30 जून के ये दिन बहुते महत्तम के हे। ये दिन हमर आदिवासी भाई बहिनी हूल दिवस के रूप म मनाथें। ये दिन वीर सिद्धो कान्हू के जबरा साहस ले जुड़े हे, जेन ह विदेशी शासक मन के अत्याचार के जबर विरोध करे रहिस। वीर सिद्धो कान्हू ह हजारों संथाली संगवारी मन ल एक सगरा करके अंग्रेज मन के जीव जान ले मुकाबला करिन। अउ जानत हवव, ये कब होय रहिस? ये होय रहिस 1855 म, माने ये 1857 म भारत के प्रथम स्वतंत्रता संग्राम ले घलो 2 बछर पहिली होय रहिस। तब झारखंड के संथाल परगना म हमर आदिवासी भाई बहिनी मन विदेशी शासक मन के विरुद्ध हथियार उठाए रहिन। हमर संथाली भाई बहिनी मन ऊपर अंग्रेज मन बहुते अत्याचार करे रहिन। उनखर ऊपर कइयों रकम के प्रतिबंध घलो लगा दे रहिन। ये संघर्ष म अद्भुत वीरता दिखावत वीर सिद्धो अउ कान्हू शहीद होगे रहिन। झारखंड के भुइयां के ये अमर सपूत मन के बलिदान आज घलो देशवासी मन ल प्रेरित करथे। आवव सुनी संथाली भाखा म वो मन ल समर्पित एक गीत के अंश। ᱥᱤᱫᱚ ᱠᱟᱹᱱᱦᱩ ᱦᱩᱞ ᱵᱚᱭᱦᱟ ᱢᱟᱱᱟᱣᱮ ᱵᱚᱱ 30 ᱡᱩᱱ ᱡᱟᱦᱟᱸ ᱫᱤᱥᱚᱢ ᱨᱮᱭᱟᱜ ᱢᱟᱨᱟᱝ ᱦᱩᱞ ᱫᱚ ᱥᱟᱱᱛᱟᱞ ᱦᱩᱞ ᱠᱟᱱ᱾ ᱥᱟᱱᱛᱟᱞ ᱦᱩᱞ ᱫᱚ ᱟᱸᱫᱳᱲ ᱞᱮᱱᱟ, ᱤᱝᱨᱮᱡᱽ ᱠᱟᱹᱱᱩᱱ ᱵᱷᱟᱸᱜᱚᱲ ᱞᱮᱱᱟ, ᱡᱩᱢᱤ ᱵᱟᱧᱪᱟᱣ SPT act ᱞᱟᱹᱜᱩᱭᱮᱱᱟ᱾ ᱡᱟᱸᱜᱟ ᱨᱮ ᱯᱟᱹᱭᱜᱟᱱ ᱥᱟᱹᱲᱤ ᱠᱟᱱ ᱡᱷᱟᱢ ᱡᱷᱟᱢ, ᱩᱱᱠᱩ ᱦᱚᱞᱮ ᱵᱚᱭᱦᱟ ᱦᱚᱞᱮ ᱦᱚᱞᱮ᱾ मोर मयारुक संगवारी हो, अगर मैं आप ले पूछंव कि दुनिया के सबले अनमोल नता कोन से होथे, त आप मन खचित बोलहू, माँ। हम सब्बो मन के जिनगी म माँ के दर्जा सबले ऊंच रहिथे। माँ हर दुख सहि के घलो अपन लइका मन के पालन पोषण करथे। हर माँ अपन लइका ऊपर हर रकम के मया लुटाथे। जनम देवइया माँ के ये मया हम सब्बो मन ऊपर एक करजा कस होथे, जेला कोनो चुकता नइ कर सकय। मैं सोचत रहेंव, हमन माँ ल कुछु दे तो नइ सकन, फेर अउ का कुछु कर सकत हन का? इही सोच म ये बछर विश्व पर्यावरण दिवस म एक ठन विशेष अभियान शुरू करे गे हे। ये अभियान के नांव हे एक पेड़ माँ के नांव। महूं घलो एक ठन पेड़ अपन माँ के नांव लगाए हवं। मैं जम्मो देशवासी मन ले, दुनिया के जम्मो देश के लोगन मन ले ये अपील करे हंव कि अपन माँ के संग मिलके या ओखर नांव म एक ठन पेड़ खचित लगावंय। मोला ये देख के बहुते खुशी हे कि माँ के सुरता म या ओखर सम्मान म पेड़ लगाए के अभियान तेजी ले आगू बाढ़त हे। लोगन मन अपन माँ के संग या फिर उनकर फोटो के संग पेड़ लगाए के फोटो मन ल सोशल मीडिया म साझा करत हें। हर कोनो अपन माँ खातिर पेड़ लगावत हे, चाहे वो अमीर हो या गरीब, चाहे वो कामकाजी माईलोगिन हो या गृहिणी। ये अभियान ह सब्बो मन ल माँ के प्रति अपन मया जताए के समान मौका दे हे। वो मन अपन फोटो #PlantForMother अउ #एक पेड़ माँ के नाम एखर संग साझा करके आने मन ल प्रेरित करत हें। संगवारी हो, ये अभियान के एक ठन अउ लाभ होही। भुइयां घलो माँ कस हमर धियान राखथे। धरती म हम सब्बो मन के जिनगी के आधार हे। इही पाय के हमर घलो कर्तव्य हे कि हम धरती माँ के घलो धियान राखी। माँ के नांव पेड़ लगाए के अभियान ले अपन माँ के सम्मान त होबे करही, धरती माँ के घलो रक्षा होही। पाछू एक दशक म भारत म सब्बो मन के प्रयास ले वन क्षेत्र के अभूतपूर्व विस्तार होए हे। अमृत महोत्सव के दौरान देश भर म 60,000 ले जादा अमृत सरोवर घलो बनाए गे हे। अब हमन ल अइसने माँ के नांव पेड़ लगाए के अभियान ल गति देना हे। मोर मयारुक देश के रहवइया हो, देश के आने-आने हिस्सा म मानसून तेजी संग अपन रंग बगरावत हे, अउ बारिश के ये मौसम म सब्बो मन के घर म जेन जिनिस के खोजई चालू होगे हे, वो हे छत्ता। मन की बात म आज मैं आप मन ला एक खास रकम के छत्ता के बारे म बताना चाहत हंव। ये छत्ता तियार होथे हमर केरला म। वइसे त केरला के संस्कृति म छत्ता के विशेष महत्व हे। छत्ता उहां कइयों परंपरा अउ विधि विधान के खास हिस्सा होथे। फेर मैं जेन छत्ता के बात करत हंव, वो हे कार्थुम्बी छाते। अउ एला तियार करे जाथे केरला के अट्टापड़ी म। ये रंग बिरंगा छत्ता बहुते शानदार होथे। अउ खासियत ये, ये छत्ता मन ल केरला के हमर आदिवासी बहिनी मन तियार करथें। आज देश भर म ये छत्ता के मांग बाढ़त हे। एखर ऑनलाइन बिक्री घलो होवत हे। ये छत्ता मन ल वट्टालक्की सहकारी कृषि सोसाइटी के देखरेख म बनाए जाथे। ये सोसाइटी के अगुवाई हमर नारी शक्ति कना हे। माईलोगिन मन के अगुवाई म अट्टापड़ी के आदिवासी समुदाय ह उद्यमिता के अद्भुत उदाहरण प्रस्तुत करे हे। ये सोसाइटी ह एक ठन बैम्बू हैंडीक्राफ्ट इकाई के स्थापना घलो करे हे। अब ये लोगन मन एक ठन खुदरा दुकान अउ एक ठन पारंपरिक कैफे खोले के तियारी म घलो हें। इनखर उद्देश्य खाली अपन छत्ता अउ आने उत्पाद बेचनाच नहीं, भलुक ये मन अपन परंपरा, अपन संस्कृति ले घलो दुनिया ला परिचित करावत हें। आज कार्थुम्बी छत्ता केरला के एक नानुक गांव ले बहुराष्ट्रीय कंपनी तक के सफर पूरा करत हे। लोकल खातिर वोकल होए के एखर ले अच्छा उदाहरण अउ का होही? मोर मयारुक देश के रहवैया हो, अवैया महीना ये बखत तक पेरिस ओलंपिक शुरू हो चुके होही। मोला विश्वास हे कि आप सब्बो मन घलो ओलंपिक खेल म भारतीय खिलाड़ी मन के उत्साह बढ़ाए के अगोरा करत होहू। मैं भारतीय दल ला ओलंपिक खेल के गाड़ा गाड़ा शुभकामना देवत हौं। हम सब्बो के मन म टोक्यो ओलंपिक के सुरता अभी तक ताजा हवय। टोक्यो म हमर खिलाड़ी मन के प्रदर्शन हर भारतीय के मन जीत ले रहिस। टोक्यो ओलंपिक के बादे ले हमर एथलीट मन पेरिस ओलंपिक के तियारी म जी जान ले जुट गे रहिन। सब्बो खिलाड़ी मन ल मिंझरा करन त ये सब्बो मन करीबन 900 अंतर्राष्ट्रीय प्रतियोगिता म हिस्सा ले हें। ये बहुते बड़का संख्या हे। संगवारी हो, पेरिस ओलंपिक म आप मन ल कुछ जिनिस पहली घांव देखे ल मिलही। निशानेबाजी म हमर खिलाड़ी मन के प्रतिभा निखर के आघू आवत हे। टेबल टेनिस म पुरुष अउ महिला दूनों टीम क्वालीफाई कर चुके हे। भारतीय शॉटगन टीम म हमर शूटर बेटी मन घलो सम्मिलित हें। ए पइत कुश्ती अउ घुड़सवारी म हमर दल के खिलाड़ी मन वो श्रेणी म घलो भाग लेहीं, जेमे पहिली वो मन कभू सम्मिलित नइ होए रहिन। एखर ले आप मन ये अनुमान लगा सकत हव कि ये पइत हमन ल खेल मन म अलगेच स्तर के रोमांच दिखही। आप मन ल धियान होही, कुछ महीना पाछू विश्व पैरा एथलेटिक्स म हमर प्रदर्शन उच्च कोटि के रहिस। उहें शतरंज अउ बैडमिंटन म घलो हमर खिलाड़ी मन ध्वजा लहराए हें। अब जम्मो देश ये उम्मीद करत हें कि हमर खिलाड़ी मन ओलंपिक में घलो सुंदर प्रदर्शन करहीं। ये खेल मन म पदक घलो जीतहीं अउ देशवासी मन के दिल घलो जीतहीं। अवइया दिन म मोला भारतीय दल ले मिले के मौका घलो मिलने वाला हे। मैं आप मन कोति ले उनकर उत्साहवर्धन करहूं। अउ हां, ये पइत हमर हैशटैग #CheerForBharat हे। ये हैशटैग के माध्यम ले हमन ला अपन खिलाड़ी मन के उत्साह बढ़ाना हे। त गति ला बनाए राखव, आपके गति भारत के जादू दुनिया ला देखाए म सहायता करही। मोर मयारुक देश के रहवैया हो, मैं आप सब्बो मन खातिर एक नानुक ऑडियो क्लिप बजावत हवं। रेडियो कुवैत FM 93.3 से हिंदी शो नमस्ते कुवैत। एक ऐसा कार्यक्रम जिसमें हम बात करेंगे कुवैत भारत संबंध के बारे में, कुवैत भारत संस्कृति के बारे में और उस रिश्ते के बारे में जो दोनों देशों को अलग-अलग क्षेत्रों में जोड़ता है। ये रेडियो कार्यक्रम ल सुन के आप मन घलो हैरत म पड़ गेव ना? त आवव, आप मन ल एखर पाछू के पूरा बात बतावत हंव। असल म ये कुवैत रेडियो के एक प्रसारण के क्लिप हे। अब आप मन सोचहू कि बात होवत हे कुवैत के, त उहां हिंदी कहां ले आ गिस? असल म कुवैत सरकार ह अपन राष्ट्रीय रेडियो म एक ठन विशेष कार्यक्रम चालू करे हे, अउ वो घलो हिंदी म। कुवैत रेडियो म हर इतवार के एखर प्रसारण आधा घंटा बर करे जाथे। एमे भारतीय संस्कृति के आने-आने रंग समोए जाथे। हमर फिल्म अउ कला जगत ले जुरियाए चर्चा उहां भारतीय समुदाय के बीच बहुते लोकप्रिय हे। मोला तो इहां तक बताए गे हे कि कुवैत के स्थानीय लोगन मन घलो एमे खूबे रुचि लेवत हें। मैं कुवैत सरकार अउ उहां के लोगन मन के हृदय ले धन्यवाद करत हंव, जेन मन ये शानदार पहल करे हें। संगवारी हो, आज दुनिया भर म हमर संस्कृति के जेन रकम गौरवगान होवत हे, ओखर ले कोन भारतीय ल खुशी नइ होही? अब जइसे तुर्कमेनिस्तान म इही बछर मई म उहां के राष्ट्रीय कवि के 300वां जन्म जयंती मनाए गिस। ये अवसर म तुर्कमेनिस्तान के राष्ट्रपति ह दुनिया के 24 प्रसिद्ध कवि मन के प्रतिमा के अनावरण करिन। एमे ले एक प्रतिमा गुरुदेव रविंद्रनाथ टैगोर जी के घलो हे। ये गुरुदेव के सम्मान हे, भारत के सम्मान हे। इही रकम जून के महीना म दू ठन कैरेबियाई देश सूरीनाम अउ Saint Vincent and the Grenadines मन अपन भारतीय धरोहर ल पूरा जोश अउ उछाह के संग उत्सव रूप म मनाइन। सूरीनाम म हिंदुस्तानी समुदाय हर बछर 5 जून के इंडियन अराइवल डे अउ प्रवासी दिन के रूप म मनाथे। इहां त हिंदी संग भोजपुरी घलो खूबे बोले जाथे। सेंट विंसेंट अउ the Grenadines के रहवइया हमर भारतीय मूल के भाई बहिनी मन के संख्या घलो करीबन 6000 हे। वो सब्बो मन ल अपन विरासत ऊपर बहुत गरब हे। 1 जून के ये जम्मो मन इंडियन अराइवल डे ल जइसे धूमधाम संग मनाइन, ओखर ले उनखर ये भावना साफ झलकथे। दुनिया भर म भारतीय विरासत अउ संस्कृति के जब अइसन विस्तार दिखथे, त हर भारतीय ल गरब होथे। संगवारी हो, ये महीना जम्मो दुनिया ह 10वां योग दिवस ल भरपूर उछाह अउ उमंग के संग मनाए हे। मैं घलो जम्मू कश्मीर के श्रीनगर म आयोजित योग कार्यक्रम म शामिल होए रहेंव। कश्मीर म युवा मन संग बहन अउ बेटी मन घलो योग दिवस म बढ़ चढ़ के हिस्सा लेइन। जइसे जइसे योग दिवस के आयोजन आघू बाढ़त हे, नवा नवा कीर्तिमान बनत हे। दुनिया भर म योग दिवस ह कइयों शानदार उपलब्धि हासिल करे हे। सऊदी अरब म पहली घांव एक महिला अल हनौफ साद जी ह कॉमन योगा प्रोटोकॉल के अगुवाई करिन। ये पहली घांव हे, जब कोनो सऊदी महिला ह कोनो मुख्य योग सत्र ल संचालित करिस। इजिप्ट म ये पइत योग दिवस म एक ठन फोटो प्रतियोगिता के आयोजन करे गिस। नील नदी के तीर, लाल सागर के बीच मन म अउ पिरामिड मन के आघू योग करत लाखों लोगन मन के चित्र बहुते लोकप्रिय होइस। अपन मार्बल बुद्धा स्टैचू खातिर प्रसिद्ध म्यांमार के माराविजया पैगोडा कॉम्प्लेक्स दुनिया म प्रसिद्ध हे। इहां घलो 21 जून के शानदार योग सत्र के आयोजन होइस। बहरीन म दिव्यांग लइका मन खातिर एक विशेष शिविर के आयोजन करे गिस। श्रीलंका म यूनेस्को हेरिटेज साइट खातिर प्रसिद्ध गॉल फोर्ट म घलो एक यादगार योग सत्र होइस। अमेरिका के न्यूयॉर्क म ऑब्जर्वेशन डेक म घलो लोगन मन योग करिन। मार्शल द्वीप म घलो पहली घांव बड़का स्तर म होय योग दिवस के कार्यक्रम म इहां के राष्ट्रपति जी घलो हिस्सा लेइन। भूटान के थिम्पू म घलो एक बड़का योग दिवस के कार्यक्रम होइस, जेमे मोर दोस्त प्रधानमंत्री टोबगे घलो शामिल होइन। माने दुनिया के कोना कोना म योग करत लोगन मन के विहंगम दृश्य हम सब्बो मन देखेन। मैं योग दिवस म हिस्सा लेवइया सब्बो संगवारी मन के हृदय ले आभार व्यक्त करत हंव। मोर आप मन ले एक जुन्ना आग्रह घलो रहे हे, हमन ला योग के खाली एके दिन अभ्यास नइ बनाना हे। आप मन नियमित रूप ले योग करव, एखर ले आप अपन जिंदगी म सकारात्मक बदलाव ल खचित महसूस करहू। संगवारी हो, भारत के कतकोच उत्पाद हे, जेकर दुनिया भर म बहुत मांग हे। अउ जब हम भारत के कोनो स्थानीय उत्पाद ल वैश्विक होवत देखथन, त गरब ले भर जाना स्वाभाविक हे। अइसने एक ठन उत्पाद हे अराकू कॉफी। अराकू कॉफी आंध्र प्रदेश के अल्लूरी सीताराम राजू जिला म बड़का मात्रा म पैदा होथे। ये अपन उत्तम स्वाद अउ सुगंध खातिर जाने जाथे। अराकू कॉफी के खेती ले करीबन 1.5 लाख आदिवासी परिवार जुड़े हें। अराकू कॉफी ल नवा ऊंचाई दे म गिरिजन कोऑपरेटिव के बहुते बड़का भूमिका रहे हे। ये ह इहां के किसान भाई बहिनी मन ल एक सगरा लाने के काम करे हे अउ वो मन ल अराकू कॉफी के खेती खातिर प्रोत्साहित करे हे। एखर लिए किसान मन के कमई घलो बहुत बाढ़ गे हे। एखर अच्छा लाभ कोंडा डोंरा आदिवासी समुदाय ल घलो मिले हे। कमई के संगे संग वो मन ल सम्मान के जिनगी घलो मिलत हे। मोला सुरता हे, एक घांव विशाखापत्तनम म आंध्र प्रदेश के मुख्यमंत्री चंद्रबाबू नायडू गारू के संग मोला ये कॉफी के स्वाद लेके मौका मिले रहिस। एखर स्वाद के त मते पूछव, कमाल के होथे ये कॉफी। अराकू कॉफी ल कइयों वैश्विक पुरस्कार मिले हे। दिल्ली म होए जी-20 समिट म घलो कॉफी छाए रहिस। आप मन ल जब कभू मौका मिलय, आप मन घलो अराकू कॉफी के आनंद खचित लेवव। संगवारी हो, स्थानीय उत्पाद ल वैश्विक बनाए म हमर जम्मू कश्मीर के लोगन मन घलो पाछू नइ हे। पाछू महीना जम्मू कश्मीर ह जेन करके देखाए हे, वो देश भर के लोगन मन खातिर घलो एक उदाहरण हे। इहां के पुलवामा ले स्नो पीज के पहिली खेप लंदन भेजे गइस। कुछ लोगन मन ल ये युक्ति सूझिस कि कश्मीर म उगने वाला अनोखा साग सब्जी मन ल काहे न दुनिया के नक्शा म लाए जाए। बस, फेर का रहिस? चकूरा गांव के अब्दुल राशिद मीर जी एखर बर सबले पहिली आघू आइन। वो मन गांव के आने किसान मन के जमीन ल एक सगरा मिला के स्नो पीज उगाए के काम शुरू करिन अउ देखते देखत स्नो पीज कश्मीर ले लंदन तक पहुंचे लागिस। ये सफलता ह जम्मू कश्मीर के लोगन मन बर समृद्धि के नवा कपाट खोले हे। हमर देश म अइसने विशिष्ट उत्पाद मन के कमी नइये। आप मन अइसने उत्पाद मन ल #MyProductsMyPride के संग खचित साझा करव। मैं ये विषय म अवइया मन की बात म घलो चर्चा करहूं। मम प्रियाः देशवासिनः, अद्य अहं किञ्चित् चर्चां संस्कृतभाषायाम् आरभे। आप मन सोचत होहू कि मन की बात म अचानक संस्कृत म काबर बोलत हंव? एखर कारण हे, आज संस्कृत ले जुरियाए एक ठन खास अवसर। आज 30 जून के आकाशवाणी के संस्कृत बुलेटिन अपन प्रसारण के 50 बछर पूरा करत हे। 50 बछर ले सरलग ये बुलेटिन ह कतकोच लोगन मन ल संस्कृत ले जोड़ के रखे हे। मैं ऑल इंडिया रेडियो परिवार ल बधाई देवत हवं। संगवारी हो, संस्कृत के जुन्ना भारतीय ज्ञान अउ विज्ञान के प्रगति म बड़का भूमिका रहे हे। आज के बखत के मांग हे कि हम संस्कृत ल सम्मान घलो देवन अउ ओला अपन दैनिक जीवन ले घलो जोड़न। आजकल अइसने एक ठन प्रयास बेंगलुरु म कइयों अउ लोगन मन करत हें। बेंगलुरु म एक उद्यान हे, कब्बन पार्क। ये उद्यान म इहां के लोगन मन एक नवा परंपरा शुरू करे हें। इहां हफ्ता म एक दिन हर इतवार लइका, युवा अउ सियान आपस म संस्कृत म गोठ बात करथें। अतकेच नइ, इहां वाद विवाद के कइयों सत्र घलो संस्कृत म आयोजित करे जाथे। इनखर ये पहल के नाव हे संस्कृत वीकेंड। एखर शुरुआत एक वेबसाइट के माध्यम समष्टि गुब्बी जी मन करे हें। कुछे दिन पाछू शुरू होए ये प्रयास बेंगलुरु वासी मन के बीच देखते देखत बने लोकप्रिय हो गे हे। अगर हम सब्बो मन इही रकम के प्रयास ले जुड़न, त हमन ल विश्व के अतका जुन्ना अउ वैज्ञानिक भाखा ले बहुत कुछ सीखे ल मिलही। मोर मयारुक देश के रहवैया हो, मन की बात के ये कड़ी म आप मन ले जुड़ना बहुते अच्छा रहिस। अब ये सिलसिला फेर पहिली कस चलत रही। अब ले एक हफ्ता बाद पबरित रथ यात्रा के शुरुआत होवइया हे। मोर कामना हे कि महाप्रभु जगन्नाथ के किरपा जम्मो देशवासी मन ऊपर सदैव बने रहय। अमरनाथ यात्रा घलो शुरू हो चुके हे। अउ अवइया कुछ दिन म पंढरपुर वारी घलो शुरू होवइया हे। मैं ये जात्रा मन म सम्मिलित होवइया सब्बो श्रद्धालु मन ल शुभकामना देवत हंव। आघू कच्छी नववर्ष आषाढ़ी बीज के तिहार घलो हे। ये सब्बो परब तिहार खातिर घलो आप सब्बो मन ल ढेरन शुभकामना। मोला विश्वास हे कि सकारात्मकता ले जुड़े जनभागीदारी के अइसन प्रयास मन ल आप मन मोर संग खचित साझा करत रहू। मैं अवइया महीना आपके संग फेर जुड़े के अगोरा करत हंव। तब तक आप मन अपन अउ अपन परिवार के ध्यान राखव। गाड़ा गाड़ा धन्यवाद। जोहार।